इनका नचनिया के बुझाते जे टीवी भई बा एकरा के केकाड़ा दोहाना खियाबो आई घुलटिया मारतिया घुलटिया मत मारना तहने का लड़का बड़ा खुश होता रे अरे राजभोग अरे घुलटी ही है घुलटी बड़ा बढ़िया कथा प्रसंग सुनने इनका राजा दशरथ जी के मरण करा दिल बड़े जी ओकरा पहले को तने दुअर्थी गीत को हम भी गाई आ जहां से प्रसंग आके छोड़ चल बड़े ओकरा आगे हम सुनाई ओकरा बाद एगो निर्गुण भजन ओकरा बाद एगो लयदारी अरुण भाई आज हमने के जा उपस्थित बनी जा स्वर्गीय कृपालु बाबू के श्राद्ध क्रम में श्राद्ध किसे कहते हैं किसे श्राद्ध इदम श्रद्धा जो श्राद्ध श्रद्धा पूर्वक किया जाए उसी को श्राद्ध कहते हैं हमारा संतू भैया हमारा जगत भैया रामधनी भैया यदि आज श्राद्ध में दूगो व्यास के ना यदि बोलौले रहते हैं गांव भर के लोग उनकर केहू केस ना करे काहे खाती हमने के आई बन गया काहे खाती श्रद्धा बा प्रेम बा आ देखी संजोग देखी आज हमने के दोनों आदमी खाली बनी जा आ दोनों संजोग आज जुटल बा तो पिताजी के भाग्य के बात कहे पिताजी के द्वार के भाग्य के बात कहे अरुण भाई हमने के जिए खाती का नहीं खिया खा केहू कहता जो हॉर्लिक्स पियो बोर्नवीटा पियो दूध पियो घी पियो मलाई खा कतनो रामदेव बाबा के जड़ी बूटी खइबो लेकिन एक दिन दुनिया छोड़ के जइबो ओकरो के कुछ पियाबो सुना चनपरास खो आज जवानी बा त डाणे हिलावता घुलटिया मारता जहिया बूढ़ हो जाइबू हई मुंह में के दांतवा जहिया टूट जाई गलवा जहिया पचक जाई ओ दिने ई बुढ़वा ना औ बुढ़वा भतार याद आई लगबू कहे ध्यान द हमरा बात अरे कतनो चबैबू जड़ी बूटी मरे के कतनो जड़ी बूटी चबा हमरा कृपालु बाबू के भतीजा टुनटुन भाई बूढ़ा के भी पुरस्कार दिल बड़े हमरा बुढ़िया के भी दिल बड़े हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन वंदन बा भा लगले बबुआ ऐसे हम पहले कि कतनो चबैबा जड़ी बूटी मरे के अरे सब कुछ छूट कतनो चबैबा जड़ी बूटी मरे के सब कुछ सब कुछ छूटी कृपालु बाबू मर गए कुछ लेके कोई बड़ा ना घर दुआर ना जी रुपया पैसा केहू ना लेके जाला ना हमारो पिताजी मर गए कुछ लेके ना गए ना इहो मर गए कुछ लेके ना गए सुदर्शन भाई तू मर जाइबो कुछ लेके ना जाइबो ना अरे पगली तेहू मर जाइबे रे आ कुछ लेके ना जाइबे 440 एजे रही 440 वोल्ट एजे रही कुछ ना जाए केहू लेके ना जाला
अच्छा धन से पैसा से केहू के पेट आज तक केहू के भरल बा ना हमारा के 10,000 इनाम दे दे तो हमर पेट भरी 1 लाख रुपया हमरा के दे दे तो पेट भरी ना जी हिनकर पेट भरता इनकर पेट भरता हे पगली के पेट भरता केहू के धन रुपया दौलत से आज तक के केहू के पेट नहीं भरल ना तनी मुर्गी मारा सिंगल सिंगल मुर्गी गाड़ी घोड़ा से भरल बाटे बोरा ओरा में के सोना चांदी केकरा मकान से केहू के पेट केहू के भरता ना जेकरा मुरादपुर में मकान बा सोचता जेगो मकान पटना बना ली जेकरा पटना में बिल्डिंग बा सोचता जेगो दिल्ली बना ली जेकरा दिल्ली बा सोचता जेगो बॉम्बे बना ली जेकरा बॉम्बे बा सोचता जेगो दुबई बना ली इहे सोचत सोचत में बाछी छुआवे लायक हो गेल सोचा ना केहू के आज तक पेट नहीं भरल त गाड़ी घोड़ा से भरल बाटे बोरा ओला में के सोना चांदी जही है ना थोड़ा केहू सोना चांदी गहना लेके ना जाला सब एजे रह गए तब का ले बा हुटी ए जुलिया एक दिन मरे के परी मरे कपरी तब का ले बहुत हुटी मरे के परी जगह जमीन घर द्वार बिल्डिंग मकान 1 तला 2 तला 4 तला 5 तला एजे रह जाई केहू लेके नहीं खेल केहू लेके ना जाए तो कैसे भाग तनी हरियर रह काहे मन चौथास कलल बड़ा मेहरारू मरले बिया पेट दुखाता कपार दुखाता ना कलह जे गैस बनौले एजा बैठल बड़ा तो ठीक बा कम से कम डांसर के लहंगा के हवा तो लागत सही बात ध्यान दे हमारे बात पर ऐसे कनी भाग ए जुली तब बिल्डिंग फले रुपया आयरन चेट जी दूसरे समेत ली बिल्डिंग फलेट भई रुपया आयरन चेट जी दूसरे समेत ली तू होई हो मटिया में ई माटी के तरह माटी में मिल जाए आज स्वर्गीय कृपालु बाबू के शरीर माटी के देह माटी में मिल गई कहिया बुझाई यहिया जमराज के जइबो जब तार क्लास होई तब बुझाई कि को आदमी के दिल पर चोट पहुंचौले बा हेहा पर कटाई जहिया कूपी
एक दिन मरे के परी मरे के परी एक हाथ कटाई जहिया टूटी मरे के परी सब जब सब लोग मर जाई चाचा ते धरती पर हमनी के काहे खातिर जन्म लेले बनी काहे खाती खा पियो बाल बच्चा पैदा करो मर जा इतना काम एगो जानवरों करेला त काहे तुलसी बाबा लिखले जे बड़े भाग मानुष तन पावा बड़ा भाग से मनुष्य के शरीर मिलल बा काहे न लिख देले जे बड़ा भाग हाथी तन पावा चाहे ऊंट तन पावा चाहे गधा तन पावा काहे न लिखले यही शरीर से मोक्ष के प्राप्ति हो सकती है लिखल बा कि साधन धाम मोक्ष करी द्वारा कब होई एक घड़ी आध घड़ी आधो में पुनियाद आ तुलसी संगत साध के तकटे कोटियप एको घड़ी भजन करो एको घड़ी भजन करो बुर्बक मत बनाओ न त जहिया बुढ़वा भतार कहे जे 440 वोल्ट भुला जाई ओइजा तार 440 वोल्ट काम ना करी ओइजा लगबू कहे जब हमर पावर खत्म लाइनवे ना आई ध्यान दे हमरा बात पर ऐसे हम कहते हैं कैसे तयवध बिहारी होई खरारी धेनुहा धारी भजन शिकारी बात बुझय किरदारी अवध बिहारी खरारी धेनुहा धारी भजन शिकारी बात ए बुझय किरदारी हमसे कब एह बूढ़ा के बात ना मनबू ओ बुढ़वा के बात मान बूढ़ा बड़ी ना खूंटा खूंटी एक दिन मरे के परी मरे के परी ए बूढ़ा बड़ी ना खूंटा खूंटी मरे के परी समाज सुंदर बा श्रोता एजा के अच्छा बाड़ा रवा सब सुननिहार बानी इससे प्रसंग जहां से गा के छोड़ दल राजा दशरथ जी की मृत्यु हो गई बा राम राम कही ए राम राम कही अतनु परिहर रघुबर बिरह राव गया सुरधा 6 बार राम राम कही के राजा दशरथ अपन प्राण जब छोड़ दिए राजा जी के शरीर नाव में तेल भर के राखल गई नाव में तेल भर के राखल गई वशिष्ठ बाबा सुमंत के बोलौले कहले कि चल जा काय देश कहां कश्मीर के कश्मीर के रहली के कई कश्मीर के लोग बहुत सुंदर होला ओ जाके स्त्री भी बहुत सुंदर होली कश्मीर के रहली के कई
अब भारत के ननिहाल मामा गांव कश्मीर में रहे। हाँ सुमंत जी के भेजल गई आ ओने से कहले जे केहू से कुछ कही हम जाके कह दी है जे गुरु जी तारा के बुलौले है एजा के समाचार भरत जी से मत बताई भरत जी और शत्रुघ्न जब ओने से आवत लो अयोध्या नगरी सुनसान केहू केहू से बुलत नहीं ना सियार रास्ता काटता बिलार रास्ता काटतिया सियार फेकर तरह से कुत्ता रोवता रे से अब सगुन जमुना के कहल जाला भरत जी के मन नहीं खेला जान गेले कि जरूर कुछ ना कुछ बात सुमन जी कुछ बात बाता कहले कि ना चली गुरुजी बुलौले चली गुरुदेव बुलौले लेकिन मंथरा के चाल रहे कि जब भरत आवस तो हमरा महल में आवस थरिया में फूल आरती लेके तैयार बाड़ी काहे खाती थरिया में फूल आरती धके तैयार बाड़ी काहे खाती कि हमार बेटा भरत आई है आ हम उनकरा के शुभ समाचार सुनाई आ हम अपना बेटा भरत के राजगद्दी पर बैठाई हर एक महतारी के मनोकामना होला कि हमार बेटा ही राजा बने आ जब भरत जी आवत रे आ जब हाथ में सोना के थरिया पुष्प के हार आरती लेकिन शरीर के रंग उदास भरत